अस दिक्खने आं उन्हां चुनावां आस्तै बुद्धि दा इस्तेमाल कीता जंदा ऐ जेह्ड़े अस करने आं। आओ, पंजां पक्षां दे बारे च गल्ल करने आं। पंज पक्ष जित्थै असां गी बुद्धि दा इस्तेमाल करना ऐ, कि'यां कि बुद्धि कन्नै कीते चुनावां तो असां गी शक्ति मिलदी ऐ। पैह्ला पक्ष जिसदे बारे च में तुं'दे ने गल्ल करना चांह्दी आं, ओह् ऐ समय प्रबंधन च बुद्धि दा इस्तेमाल। तुस जानदे ओ, असां सारें गी इक जेहा समय लभदा ऐ। पृथ्वी दे हर बंदे गी इक दिन च 24 घैंटे लगने ऐ। सो एहो जेहा कि'यां ऐ कि कुछ लोक ही बड़ा ज्यादा कम्म करी लैंदे ऐ कन्नै कुछ बिल्कुल नेईं? एहो जेहा कि'यां होंदा ऐ कि कुछ लोक ही शांतिपूर्ण होंदे हन ते पर्याप्त कम्म करी लैंदे हन ते ओह् जीवन दा नंद लैंदे हन, ते कुछ हर बेल्लै हताश ते बेचैन ते अपने बाल पुट्टने गी त्यार रैंह्दे हन, तनाव दी दवाइयां लेई ढेर सारे पैसे खर्च करदे हन? इसदा कारण ऐ चुनाव। समें दा गलत प्रबंधन तनाव पैदा करदा ऐ, ओह् सुक्खी लैंदा ऐ तुं'दी शक्ति। एह् एहो जेहा ऐ जि'यां अस इक पाइप कन्नै ईश्वर तो शक्ति हासल करने आं, पर मूर्खता दे कम्म करियै मन उसी पाइप च मोहरा करी दिंदे हन, जिस कन्नै सारी शक्ति बोही जंदी ऐ। असें गी थोह्ड़ा वक्त खाल्ली छड़ना चाहिदा ऐ, साह् लेन ते सोचने दे लेई, जिल्ले जीन दे नंद लेई। तुसां गी ओह् करना सिक्खना ऐ जेह्ड़ा तुं'दे लेई बुद्धिमानी होए। में हर राती 9 बजे सौन जांदी आं, 9:30 बजे तक में सोई जानी आं, कन्नै सवेरे 5:30 उठदी आं। में बाह्र जान तो पैह्लां में उन्हां साहीं बर्ताव करना चांह्दी आं जिन्हां दा प्रतिनिधि होना दा दावा करदी आं, ते मिगी बहुती मदद दी लोड़ ऐ। इस करियै जे मिगी सवेरे जल्दी जगना ऐ ते ईश्वर कन्नै वक्त बिताना ऐ, जिसकी में जानदी आं मिगी बड़ी लोड़ ऐ, तां मिगी जल्दी सोना चाहिदा ऐ। तुआकी उन्हां लोकां गी दिक्खना चाहिदा जेह्ड़े मिगी न्योता दिंदे हन, कुसै ऐसे नाटक शो या जेह्ड़ा 8 बजे शुरू हुंदा ऐ, ते में गलांदी आं, "नेईं।" मेरे बच्चे मिगी चढ़ांदे हन, "मां, सड़क दियां बत्तियां बदलने आह्लियां न।" में तुआकी कुछ आखां, मिगी एह्दी परवाह नेईं कि में 67 साल्ला दी हां ते मेरी सेह्त बधिया ऐ। में ऐसे 30 साल्लां दे लोकां गी जानदी आं जेह्ड़े ओह् नेईं करी सकदे जेह्ड़ा में करी सकदी आं। पर इसदा कारण एह् नेईं कि मिगी ढेर सारियां शीशां हासल हन, में ईश्वर दी खास संतान आं। नेईं, मिगी ओह्दे बारे च सावधान रैह्ना पौंदा ऐ जेह्ड़ा में खांदी आं, जेह्ड़ा में जानदी आं ढेर सारा प्रोटीन खान दी लोड़ ऐ। जे में रातीं सोई निं, ते मिगी चंगा निं लगदा ते में भैड़ा मसूस नेईं करना चांह्दी। जे तुस अपने कुछ चुनावां च बदलाव करना शुरू करो, तां दिक्खो, में बेहतर प्रचार करै करदी आं, जेहो जेहा तुस चांह्दे ओ। तुस शायद एह् गलाए दे होंग, "ईश्वर, में इन्ना भैड़ा कि'यां मसूस करा दा हा?" तुसें गी थोह्ड़ा आराम करना चाहिदा ऐ, तुं'दे गी थोह्ड़ा ज्यादा सोना चाहिदा ऐ, ज्यादा पानी पीना चाहिदा ऐ, तुसें गी थोह्ड़ा पानी ज्यादा पीना चाहिदा ऐ। इस करियै ईश्वर तुं'दे गी एह् चेतावनी दिंदे हन, ताकि तुस समझी जाओ। पतरस गी किश्ती च याद करो, "यीशु, में एहो जेहा निं चांह्दी ते बीमार रवो।" अगले हफ्ते अगले हफ्ते इक ठीक करने आह्ला शैह्र च औंदा पेआ ऐ, में शायद उसदी सभा च जांगी ते अपने लेई प्रार्थना करगी। ओह् नेईं जेह्ड़ी तुसें गी चंगी लब्भे, बल्कि ओह् जेह्ड़ी पौलुस ने गिरजे आस्तै कीती ही। उन्हां एह् गलाया हा, "में प्रार्थना करा दा हा कि तुं'दा प्यार, ज्ञान ते सब तरह दे विवेक साहित होर बी बधदा जाए, कि तुं'दा प्यार अपने गी प्रदर्शित करे, ज्यादा गैहराई कन्नै जानी के स्हेई रूप च पछानी के।" इस वचन दे अनुसार असां दा प्यार साफ दिसदा ऐ। असां दे द्वारा समझदारी कन्नै बेहतर चुनाव करन च, इत्थें तक कि तुस बधिया तो बधिया गल्लां गी प्रिय मन्नो, सब तो उच्चे ते उत्तम गी जानो ते नैतिक फर्क गी भली भांति समझो। पौलुस ने प्रार्थना कीती कि ओह् चंगे चुनाव करन, उत्तम चुनाव करन। उन्हां ने प्रार्थना नेईं कीती कि उं'दियां परेशानियां गायब हो जान, बल्कि एह् कि ओह् बेहतर चुनाव करन। केह् तुस मेरे कोला सैह्मत ओ जे अस बेहतर चुनाव करन शुरू करंग, तां असां गी हर मोड़ उप्पर इक परेशानी दा सामना करना नेईं पौंग? दिक्खो, असां गी फिर बी परेशानी होएगी। समें दा बुरा बंधन हर तरह दी परेशानी पैदा करदा ऐ। जे तुस अपने गी शिकायत करदे र'वो हर बेल्ले कि तुस किन्ने व्यस्त ओ, ते उसी बदली देओ। तुस सच जानना चांह्दे ओ? में आपूं गी एह् गलांदे सुनी के थकी गेई कि में किन्नी बिजी आं ते में दूजेआं कोलों एह् बी सुनी के थकी गेई आं, "दस्सो, किस तरह चला दा ऐ भाई? में बिजी आं। तूं अजकल दिसनी निं ऐ भैन, बिजी ऐ के?" जे असां गी अपने जीना दे बारे च एहो ही कहना ऐ, ते एह् दुखद ऐ। आओ, समझदारी ते पैसेआं दी गल्ल करने आं। कर्ज दा दबाव, पैसे दा डर भयानक हुंदा ऐ। में तुसें गी कर्जे तो मुक्त होने लेई प्रेरित करना चांह्दी आं। तुस चमत्कारी रूपी कन्नै कर्जे गी रद्द करने आह्ली कुसै गिरजे दी सभा च ना जाओ। अपने क्रेडिट कार्ड या कर्ज गी चुकाओ। उन्हां गी सुविधा लेई इस्तेमाल ना करो, एहो जिहियां चीजां खरीदन लेई जिन्हां आस्तै तुं'दे कोल तुं'दे कोल पैसे निं हैन। में जानदी आं, एह् तुं'दे चों केइयां आस्तै बड़ा औखा ऐ, कि'यां कि तुस पैह्लें ही कर्ज च डुब्बे ओ। में तुं'दी भावनावां गी समझदी आं। असां उप्पर इक बारी इक एहो जेहा कर्ज हा। जिसलै डेव ते मेरे ब्याह् गी कुछ साल होए हे, ओह् असल च क्रेडिट कार्ड निं लैना चांह्दे हे। में उन्हां गी इस लेई मलाया। औरतां च हैरान करने आह्ली शक्ति होंदी ऐ, जि'यां कि हुन्ना हा। जल्दी ही असां उप्पर क्रेडिट कार्ड दा बड़ा कर्जा होई गेआ ते ओह् असां उप्पर दबाऽ पाने लग्गे। अस हर म्हीने घट्ट तो घट्ट पैसे देई के अगले म्हीने असां उप्पर पिछले म्हीने तो ज्यादा कर्जा हुंदा। इस करियै उन्हां दे पक्का फैसला कीता कि अस उसगी चुकाई देंगे। में तुसां गी सच दस्सनी पेई आं कि अगले 2-3 सालां तक असां गी तंगी कन्नै दिन बताने पे हे ते अस पैह्ले ही बड़ी मंदी कन्नै जींदे हे। ते उस वक्त तो बाद असां जिल्ले बी क्रेडिट कार्ड गी इस्तेमाल कीता, असां पैसें दा भुगतान करी दित्ता महीने दे खत्म होने पर। में शेखी मारन लेई निं दस्से करदी आं। में इस करी गी बी निं आखे करनी आं कि तुं'दे गी भैड़ा लग्गे, कि'यां कि में जानदी आं कि बहुते लोकी एहो जेहा निं करी सकदे। बल्कि में एह् दस्सना चाह्न्नी आं कि एह् तुं'दे लेई मुमकिन नेईं ऐ। जे तुस एह् विश्वास निं करगे कि एह् मुमकिन ऐ, ते तुस कदें बी एहो जेहा निं करंग। तुस लेई मुमकिन ऐ पैसे बचाना ते नकद देई के ओह् खरीदना जेह्ड़ा तुस चाहो। एह् मुमकिन ऐ। तुस पैसे बचाई सकदे ओ। क्रेडिट कार्ड कन्नै किन्ना सौखा होंदा ऐ, पर उसदा बिल तां औंदा ही ऐ ना। कि मिगी एह् दस्सन दी जरूरत ऐ, बिल तां औना ही ऐ। में लोकां गी एह् जे हालातां च निं दिक्खना चांह्दी जित्थै उ'नां दी नौकरी छुट्टी जाए ते ओह् आतंकित होन ते घबरान। मुश्किल हालातां लेई कुछ पैसे बचाई के रक्खो, अपने सारे पैसे खर्च ना करो। डेव गी में पैसे बचान दी सचमुच बधिया व्यवस्थित ज्ञान ऐ। ओह् 12वीं तक ही पढ़े दे हन, पर में उस तों बधिया पैसेआं दा प्रबंधक अज्ज तक कोई निं दिक्खेआ। पचीदा निं ऐ, उ'नां गी कालेज जाई के पैसे दा प्रबंधन करना सिक्खना निं पेआ हा। उं'दा एह् मंत्र ऐ, "थोड़े बचाओ, थोड़े खर्च करो, थोड़े दान करो।" क्या औखा निं ऐ? हुन में इत्थै उप्पर आं। उ'न्नै गलाया, "अपनी सीमा च।" एह् साफ ऐ कि असां गी अपनी सीमा च थोड़े बचाने, थोड़े खर्चने ते थोड़े देने चाहिदे हैं। असां सारेआं दी अपनी सीमा होंदी ऐ। जे अस अपनी सीमा च रौंह्गे, तां ईश्वर असां दी सीमा दा विस्तार करनगे। कि'यां कि अस उसदी इज्जत करदे हां जेह्ड़ा असां कोल हुंदा ऐ। ईश्वर तुं'दे गी नमीं गड्डी कि'यां देंगे, जद कि ओह् गड्डी कूड़ेदान आंगर ऐ? आमीन। तुस शायद सोचो कि ओह् आत्मिक गल्ल निं ऐ। एह् आहो, बिल्कुल ऐ। में तुं'दे गी सखांदी पेई आं किस तरह जीना चाहिदा ऐ। एह् सारे बाइबल दे सिद्धांत हन। बाइबल असां गी सखांदी ऐ कि असां गी इन्हां ते बचना चाहिदा ऐ कि अपने बच्चेआं दे बच्चेआं लेई विरासत छड्डी सकन। कि इक चंगा आदमी अपने बच्चेआं दे बच्चेआं लेई विरासत छड्डदा ऐ। डरन दी लोड़ नेईं होनी चाहिदी ऐ तुं'दे गी कि केह् करगे जिसलै तुस रिटायर होंग। ते जे तुस हुन कुछ नेईं करगे तां सारे लोकी आखो हुन, जे तुस कुछ नेईं करगे ते सारे आखो हुन, ते कदी करगे? जिसलै चिड़िया खेत चुकी जंगी। इस करी तुसां गी हुन कुछ करना चाहिदा ऐ। एह् ना सोचो शेखी बघारने लेई एह् आखे करदी आं, बल्कि तुं'दे गी एह् दस्सन लेई कि एह् मुमकिन ऐ जे तुस शांति ने इंतजार करगे। दिक्खा, कोई बी कर्जे तो मुक्त निं होई सकदा जे उस च धीरज निं होग इंतजार करन दा। आमीन। धीरज ते ताकत हुंदी ऐ। जिसलै तुस धीरज कन्नै जींदे ओ, ते जीवन शक्तिशाली हुंदा ऐ। अस इस सेवकाई च खाल्ली इक बारी उद्धार लैता हा। ओह् बी असल च उद्धार निं हा। असां इक ज़ेरॉक्स मशीन दियां किश्तां भरियां हन, जेह्ड़ी असां बैपटिस्ट गिरजे तो खरीदी ही अपनी सेवकाई दे बिल्कुल शुरू च। ते असां दित्तियां 10-50 डालरां दियां किश्तां। उसदे लेई ओह् इकलौती चीज ही जेह्ड़ी 30 साल दी सेवकाई च असां उधार लित्ती ही। कि'यां? में तुं'दे गी पूरी ईमानदारी कन्नै दस्सनी आं, में कर्जा निं लित्ता होंदा, कि'यां के मेरे च डेव जि'यां धीरज निं हा। पर डेव ने गलाया, "नेईं, अस बिल्कुल कर्ज निं लैंग।" उं'दे अक्सर एहो जे निक्के खाते होंदे जित्थै ओह् कुसै इमारत दे लेई पैसे बचांदे। ओह् केई बारी 3, 4, 5, 6 साल्लां दे लेई कुसै एहो जेही चीज लेई बचांदे जिसदे उं'दे अनुसार असेंगी बाद च लोड़ पोई सकदी ही। उं'दे बड़े छोटे खाते होंदे हे। जिसलै ओह् निक्के हे, कुछ पैसे बचांदे हे, कुछ खर्च करदे हे, कुछ दिंदे हे। 16 साल दी उम्र च उन्हां ने अपनी पैह्ली गड्डी नकद खरीदी ही, कैंह् उन्हां ने उसदी योजना बनाई ही। शायद उस बेल्लै जिसलै ओह् इक बालक हे, कुछ लोक बड़ी बचत करना निं जानदे, ओह् सब खर्च करी छड़दे हन। कुछ लोक बिल्कुल दान निं दिंदे। बाइबल च मलाकी 3 च साफ लिखेआ ऐ, "अपने चढ़ावे तो दशमांश ना देई के ईश्वर की ठग्गा मत।" सुनी के कोई भी आखी सकदा ऐ, "दशमांश च विश्वास निं रखदे, ओह् पराने नियमा च हा।" तुस देन तो बचन दी कोशिश करा करदे ओ। जे ओह् नियमां दे अधीन दशमांश दिंदे हन, ते असां गी अनुग्रह दे अधीन किन्ना देना चाहिदा ऐ? में बी दशमांश च विश्वास निं करदी, में उस तो केई ज्यादा देना चाह्न्नी आं। सारे दशमांश भंडार च लेई आओ कि मेरे भवन च सारी वस्तु ऐ, कि मेरे भवन च मीट ऐ। इसदा मतलब एह् ऐ, असां गी उन्ना जगह उप्पर देना चाहिदा ऐ जित्थै अस सिखदे ते आराधना करदे हन। अपने पैसे कुसै भंडार च देओ, आत्मिक स्थान उप्पर, ताकि जिसलै उत्थै होर लोकी मदद मंगन आन ते उन्हां गी मदद मिली सके। मेरे तो केह् करन दी उम्मीद हुंदी ऐ जे कोई होर अपने तिन्न बच्चें दे कन्नै रोंदी होई मेरे दफ्तर च आए ते गलाए, "मेरा मराज मिगी छड़ी के नट्ठी गेआ, मिगी मकान खाल्ली करना पोआ, में अपने बच्चें गी रोटी निं खलाई सकदी, तुस मेरी मदद करगे?" मिगी गलाना चाहिदा कि माफ करो, मेरे कोल इन्ने पैसे नेईं, केह् करी सकां? बिल्कुल नेईं। बाइबल दे अनुसार असें गी हर भले कम्म दे लेई दिनै आस्तै त्यार रैह्ना चाहिदा ऐ। हर भले कम्म लेई। जे तुस एह् खाल्ली तदों ही करी सकदे ओ जे तुस इसदी योजना बनांग वक्त तो पैह्लां। हुन सुनो, सारे दशमांश भंडार च लेई आओ। हुन एह् सुनो, मिगी परखो कि में आकाश दे झरोके तुं'दे लेई खोह्ली के तुं'दे उप्पर अपरंपार शीश दी बरखा करदा कि नेईं। में तुं'दे आस्तै नाश करने आह्ले गी झिड़कगा, तां सारी जातियां ते की धन्न आखगियां। में इक सवाल पुच्छां, किन्ने बाइबल पर विश्वास करदे हन? सारे हत्थ उप्पर हन। में सोचदी आं, क्या होआ होंदा जे में गलांदी, तुं'दे तो किन्ने दशमांश दिंदे हन? तुस जानदे ओ, दशमांश ना देन आह्ले मसीहां दी संख्या देन आह्लेआं तो ज्यादा ऐ। आंकड़े दसदे हन कि सिर्फ 20% मसीह दशमांश दिंदे हन, पर अस सारे बाइबल पर विश्वास करदे आं। अच्छा, तां फिर दशमांश कैं निं दिंदे? एह् किन्ना अद्भुत वादा ऐ! में तुं'दे लेई नाश करन आह्ले गी झिड़कगा, में तुं'दे लेई आकाश दे झरोके खोलगा। जे तुस ईश्वर गी ओह् 10% नेईं देंगे, ते शैतान उसी चुराई लैंग। हेलो? जे तुस ईश्वर गी ओह् 10% नेईं देंगे, ते शैतान उसी चोरी लैंग। ते जे तुस उसी देंगे, तां ओह् बचेआ रैंह्ग। 10% जेह्ड़ा ओह् तुसां गी रक्खने दिंदे हन। उस तो मते वक्त लेई, जिन्ना 100% नेईं रौह्ने हन। जे तुसें गी ओह् रक्खने लेई दिंदे हुंदे, तुस चाहो तां इस उप्पर विश्वास करी सकदे ओ, पर ओह् सच्च ऐ, अपना थोह्ड़ा पैसा खर्च करो। उन्हां दा अजीब बर्ताव हुंदा ऐ, "में एह् नेईं लैगा, में एह्दे बिना नेईं रेही सकदा हां।" तां ओह् होर लोकां दी शीशां कोलों जलदे हन ते गुस्से हुंदे हन, ते उन्हां शहीदां जेहा बर्ताव हुंदा ऐ। दिक्खो, जे तुस चाह्न्ने ओ तां जाई के अपने लेई कुछ खरीदी लेओ, पर एह् पक्का करी लेओ कि तुस थोह्ड़ा जेहा दिंदे पे ओ तां थोह्ड़ा बचांदे पे ओ। सारे पैसे ना खर्चो, पर थोह्ड़े खर्चो। सारे पैसे आपातकाल वास्ते ना बचाओ, थोह्ड़े दा मजा लेओ। अज्ज गल्लबात च एह् समझदारी ऐ। इस बारे मता बोली सकनी आं। जीवन ते मौत दी ताकत जीभा च ऐ, जेह्ड़ा उसदा मजा लुटगा, ओह् उसदा फल खांग। जीवन ते मौत दे लेई तुस अपने गी दुखी करी सकदे ओ या खुश, उन्हां लफ्जां दे कारण जेह्ड़े तुस बोलदे ओ। एह् जे महान वचन हन, पूरी बाइबल च स्हेई वेले दित्ता स्हेई उत्तर मनुक्ख गी बड़ा आनंद दिंदा ऐ। मेरे कोल सच्ची मुच्ची उसी सखान लेई वक्त निं ऐ, कि'यां कि में अगले वचन उप्पर कुछ ज्यादा सखाना चाह्न्नी आं। तुस मिगी माफ करी देओ जे में 5 मिंट ज्यादा बोलेआ। तुआकी जल्दी हैमबर्गर लभगा। कन्नै कुछ जेह्ड़ी तुं'दी खाने दी इच्छा होए। आओ, 1 मिंट अनैतिक रिश्तेआं दी मूर्खता दे बारे च गल्ल करने आं। नीति वचन 6:32। केई बारी मिगी घबराहट हुंदी ऐ जिसलै लोकी शांत हुंदे हन। पर जेह्ड़ा परस्त्री गमन करदा ऐ, ओह् निरा निर्बुद्धि ऐ। सिद्धांतां ते समझदारी दे बिल्कुल बगैर अपने प्राण गी नाश करने आह्ला ऐ। कोई एहो जेहा करदा ऐ? दस्सो कोई। आखिर एहो जेहा कि'यां करगा? कि'यां कि उसे वैसी अनुभूति होई, लालसा होई, इच्छा होई। डेव ते में हस्से। एह् बड़ा मजाकिया ते प्यारा हा, पर कन्नै ही कीमती बी। असां दे इक दोस्त दे मुंडे ने हाल च ही किशोरां दी इक परेशानी तो मुक्ति पाई। उसी ड्रग्स दी आदत पेई गेई ही ते उन्नै इक प्रोग्राम च उस तों बखूबी मुक्ति पाई ते उत्थै उसी मतियां गल्लां सखाइयां गेइयां। उन्हां गल्लां चों इक जेह्ड़ी उसने सच्ची मुच्ची सखाई ही, ओह् ही प्रलोभन तो किस तरह बचना चाहिदा ऐ। उन्होंने शायद उस पर बड़ा जोर दित्ता होगा कि प्रलोभन तो कि'यां दूर नट्ठो। जिसलै तुस इत्थों बाहर जाओ, प्रलोभन कन्नै खिलवाड़ ना करो, उस कोला दूर नट्ठो। इस करी के इक दिन उसदी मां इक पेट्रोल पंप उप्पर गए, जित्थै इक निक्की जी दुकान बी ही। उसदी मां अंदर कुछ पीन आस्तै, लैन आस्तै गेई ते ओह् बाहर निं रुकेआ गड्डी च गैस पवान लेई। तां खूबसूरत इक कुड़ियां कन्नै भरी दी गड्डी उत्थै आई ते ओह् उसदे कन्नै छेड़खानी करने लग्गेआ। ओह् नट्ठी के अपनी मां कोल गेआ, जित्थै ओह्दी मां ही। ओह्दी मां ने पुच्छेआ, "केह् गल्ल ऐ?" "में नट्ठा करना।" उन्नै अपने दिमाग च बठाई लित्ता, "प्रलोभन तो नट्ठो, प्रलोभन तो नट्ठो, प्रलोभन तो नट्ठो।" ओह् असल च उन्हां कुड़ियां कोलों नट्ठेआ। असां चों कुछ बड़ेआं गी नट्ठने दी लोड़ ऐ। बुद्धि इस्तेमाल करो। जे तुं'दे घरै च इक जनानी ते तिन्न बच्चे हन ते तुं'दी पत्नी दा बच्चें गी जन्म देने कन्नै 10 पौंड वजन बधी गेआ ऐ ते तुसां गी रोजाना कुसै एह जेही 25 साल दी कुड़ी कन्नै दफ्तर निं जाना चाहिदा ऐ जेह्ड़ी खूबसूरत होए ते निक्के निक्के कपड़े पांदी होए, कि'यां कि एह् बुद्धिमानी नेईं ऐ। इस तरह दियां गल्लां मतियां होंदियां हन, मिगी कदें परेशानी निं होंग। अपने उप्पर इन्ना विश्वास मत करो, तुं'दा इक शरीर ही ते ऐ। जे तुं'दे गी थोह्ड़ा बी प्रलोभन होना शुरू होवे, तां लोकी अनैतिक रिश्तेआं ते ढैंदे निं, उं'दा चुनाव करदे हन। अस पाप च गिरी निं जांदे। मिगी इस कन्नै नफरत ऐ। में पाप च गिरी गेआ नेईं, तुसें उं'दा चुनाव कीता ऐ। अच्छा, हुन ध्यान देओ, में थोह्ड़ा पिच्छे जानी आं ते चंगी बननी आं। जे तुं'दे उप्पर कर्ज निं ऐ, तुस अपराधी निं, मुक्त होई सकदे ओ। जे टीवी दिक्खन आह्ला जां इत्थै बैठा कोई बंदा तुसां अनैतिक रिश्ते बनाए हन, ते तुं'दे लेई हाल्ले बी उम्मीद ऐ, तुस माफी पाई सकने ओ। पर में तुसें गी सच्च दस्सना चाह्न्नी आं कि गल्ल साबित ऐ कि कोई इक बारी प्रलोभन अग्गें गोडे टेकदा ऐ तां अगली बारी एह् उसदे लेई सौखा होंदा ऐ। इस करी के में तुं'दी भलाई दे लेई तुं'दे सामने प्रचार करा दी आं कि कि'यां के लोकां गी चंगा नेईं लगदा खड़ोई के इस तरीके दियां गल्लां करना, पर कुसै गी कैं निं होंदियां न, ते में कुछ वक्त तो एह् गल्ल निं कीती ऐ। इस करी के में करांगी, जे तुस इक धार्मिक औरत ओ, तां तुं'दे गी सावधान रौह्ना ऐ कि कि'यां दे कपड़े पाने हन। तुं'दे गी प्रलोभन बनन दी लोड़ नेईं ऐ। तुं'दे कपड़ेआं गी नेईं होना चाहिदा ज्यादा पारदर्शी, कि'यां बड़े उच्चे, बड़े नीचे। आमीन। अपने गी शीशे च दिक्खी के एह् ना गलाओ, "क्या में सोह्नी लग्गा दी ऐं?" गलाओ, "क्या में ईश्वर दा प्रतिनिधित्व करा दी आं?" ते केह् ओह् खुश होंग मेरे इ'यां दिक्खने उप्पर? शायद मिगी इसदे थोह्ड़ा अग्गें जाना चाहिदा। दिक्खो, जिसलै तुस अपना स्कर्ट पाओ ते खाल्ली इस तरीके ना दिक्खो, थोह्ड़ा झुकी के फिरी दिक्खो। में निं जानदी ते किस तरह एह् करां। एह् जेहा ऐ कि लोकी सोचदे निं हन। मुमकिन ऐ कि तुस थोह्ड़ी चंगी लग्गो जिसलै तुस एहो जेही, जां मन्नो जे तुस इस तरह, मेरा मतलब इस तरह, मेरा मतलब फिर सावधान रौह्ना पौंदा ऐ। में एह् आदत पाई ऐ। कि जिसलै में झुकदी आं ते इस तरह करदी आं। में कदें इसदे बारे च नेईं सोचेआ। तुं'दी मां ने शायद तुं'दे गी दस्सेआ नेईं, इस करी के जे तुसें गी एतराज नेईं, ते में ओह् भूमिका करा दी आं ते आखे दी आं, प्रलोभन तो नट्ठो। बाइबल असें गी सखांदी ऐ कि कोई गल्ल बाकी ऐ जेह्ड़ी में तुं'दे गी दस्सना चांह्दी आं। मिगी यकीन ऐ, कोई तां गल्ल ऐ। आखिर में दोस्तां दे बारे च गल्ल करना चांह्दी हां। ओह् पंज गल्लां हन: वक्त, पैसा, शब्द, अनैतिक रिश्ते। तुस सावधान र'वो, तुस केह् दिक्खने ओ? दोस्त ते साथी, मेरे ख्याल च अस जिन्ना लोकां कन्नै रौह्ने आं, अस जिन्ना कि अपना दोस्त मनदे आं, असां दे जिन्ना कन्नै रिश्ते होंदे हन, उस तो कोई ज्यादा म्हत्तवपूर्ण होंदा ऐ, जिन्नी अस कल्पना बी नेईं करी सकदे। लोहा लोहे गी तिक्खा करदा ऐ। उस बंदे ने र'वो जेह्ड़ा खाल्ली अपनी जीवन शैली ने तुसां गी उच्चा चुक्कने ते बहुत ज्यादा उत्तम बनान दे लेई प्रेरित ते प्रोत्साहित करगा। मेरे लेई कम्म करने आह्ली कुड़ियां चों इक, जिसदे कन्नै में बहुता समें बितांदी आं, मिगी आखेआ, "तुं'दे रौह्ने नाल ही मिगी इक बेहतर मनुक्ख बनाया ऐ।" एह् बड़ी बधिया गल्ल ऐ। में सोचदी आं कि असां सारेआं च ऐसी प्रशंसा होनी चाहिदी ऐ। खाल्ली तुं'दे कन्नै रौह्ने नेईं, मिगी बेहतर मनुक्ख बनाया ऐ, इस मिगी ज्यादा उत्तम बनाया ऐ। इसने लोकां दे कन्नै मेरे बर्ताव गी बेहतर बनाया ऐ। जे तुस कुस असभ्य बंदे कन्नै रौंह्दे ओ, तां तुस सोचदे ओ, असभ्य होना स्हेई ऐ, पर जे तुस चंगे बर्ताव आह्ले बंदेआं कन्नै रौह्ग, तां जल्दी तुं'दा बर्ताव बेहतर बनग। तुसां जो कुछां दा जीवन मता सुधार होई जांग, खाल्ली कुछ चंगे दोस्तां गी चुनी के। तुं'दे लेई चंगा होंग जे तुस घरै उप्पर एकाकी रैंह्ग, गलत लोकां कन्नै रैह्न दी बजाए। आमीन। सारे सच्ची मुच्ची जोरे कन्नै करलाओ, बुद्धिमानी। समझदार बने चुनाव करन कन्नै असां दे जीवना च शांति आंदी ऐ। समझदारी असां गी दसदी ऐ अपने रिश्तेआं च कामयाबी, दफ्तर च इज्जत ते आर्थिक स्थिरता बी। ओह् असां दे जीवन दे हर पैह्लू गी प्रभावित करदी ऐ। इस करियै असां दी समझदारी गी लोड़ने दा कोई कारण नेईं ऐ, कि'यां कि ओह् ऐ बाइबल दे अनुसार दुनिया दी सब तो कीमती चीजां तो इक। अज्ज तुस जिन्ना होई सकगे उत्तम करंग। ईश्वर दी कृपा तुं'दे उप्पर रहे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्ते, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।